स्टार पवन सिंह के जन्मदिन में जाते जाते खेसारी लाल यादव के एगो एल्बम आ गईल। एगो बात बताई, हमरा ई नइखे बुझात जे पावर स्टार पवन सिंह इनका से कोनो बात बतैले रहन ओकरे के ही पब्लिक में बतावे के चाहत रहे आ कि पावर स्टार पवन सिंह से कोनो बात बतावे के चाहत रहे। देखी हम बताते नहीं पावर स्टार पवन सिंह से कुछो नहीं कर बताओ, ई बताओ के चाहत रसन वो चमचवा के सन के कि एगो बात बता दे तनी के हमनी के भाई तनी के जानो तो सन के हमनी के लड़ाई करनी सन, लेकिन हमनी के भाई भाई होई सन। देखी एगो बात हम बताओ तनी कि खेसारी लाल यादव के एगो एल्बम के पोस्टर आइल बा। पोस्टर के बारे में बात हुई, या साथ में इहो बात हुई कि खेसारी लाल यादव आखिर पवन सिंह के गिफ्ट कौन चीज देले बड़न। देखी सब मुद्दा पर बात हुई, सब पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन पर खेसारी लाल यादव गइल रहन का गिफ्ट लेके गइल बड़े ई हमनी के पता बा और लोग के पता रहेला। बाकी हम बता दी कि खेसारी लाल यादव के जो एल्बम आइल बा पोस्टर आइल बा का बताई एगो बात बताई रानी के साथ है, रानी के साथ है रानी के साथ है। अच्छा जाए दी कुछ बैठल लोग के उठैले वाला बैठल लोग ना मारे रानी। अच्छा आई रानी के साथ रानी चटर्जी अच्छा ए रानी के ए भाई इनका संगे कोई को गाना जब से आम वाला गाना ही गौले तब से लगातार गाना दे रहल बड़े रानी के संग। देखी ई सब पावर स्टार पवन सिंह के जौन बा की जन्मदिन के बाद गइला के बाद इनकर ई एल्बम के पोस्टर आइल बा, तो हमनी के अब ई पर का अनुमान लगा सकत हमरा लगुए कि एथी हो गइल है का बोला इनकर एग्रीमेंटवा जौन चलता ओइ में रदई ओदी चाहे कुछ समझौता ना अभी कुछ नहीं के अभी ग्लोबल म्यूजिक जॉनसन के छतर छाया में ही गाना आ रहल बा। हम तो कहम कि ओकरे में आवे के चाहिए भैया, ओइसे का करे बता एल्बम आवता पैसा तनी सा कम मिलता है। पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में अनुपमा यादव भी गई रही, जौन की अनुपमा यादव वाच एगो देले बड़ी पावर स्टार पवन सिंह के घड़ी पावर स्टार पवन सिंह के दिल बड़ी। तो भाई पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव के बहुत अच्छा संबंध बा, बहुत अच्छा एक दूसरे के स्टेज मंच भी होला, बहुत ज्यादा प्यार दुलार लोग देला उनका लोग के एल्बम के भी का जौन एल्बम अनुपमा यादव आई पावर स्टार पवन सिंह के आइल बा बड़ा ब्लास्ट गाना भइल बा। तो ई सब जोड़ी जौन बा की 9 तारीख के आवत खेसारी भैया वाला गाना खेसारी लाल यादव के गाना जौन बाकी आ रहल बा 9 तारीख के रउआ सब एकदम आनंद ली, दोनों भाई के प्यार दुलार दी। लेकिन खेसारी लाल यादव हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में गई रहन तो गिफ्ट का लेके गइल बड़े, उ गिफ्ट एगो लेके गई रहन इतना बड़का गुलदस्ता लेके गई रहन। पावर स्टार पवन सिंह के हाथ में दले बड़े वो अंदर के बात ना बताओ जी मारा गुलदस्ता लेके गई रहन पावर स्टार पवन सिंह से गले मिलल बड़े। भाई देखिए खेसारी लाल यादव चाहे पावर स्टार पवन सिंह एक दूसरे के जन्मदिन में जौन बाकी शामिल हो गए लो, ये सबसे बड़का गिफ्ट उहे हम कहे वाला नहीं है कि भैया उ चल गवन नु आ जाके अपन प्यार दे देवन, उहे पवन सिंह खातिर बड़का गिफ्ट बा। हमनी खातिर पूरी इंडस्ट्री खातिर बड़का कितना अच्छा लागत रहो देखत रहो पावर स्टार पवन सिंह के माता जी के लगे खेसारी लाल यादव खेसारी लाल यादव जी पावर स्टार पवन सिंह दोनों लोग गले मिलत रहो, बड़ा कितना अच्छा माहौल रहो। पवन सिंह के मम्मी खेसारी समझा देखो खेसारी लाल यादव अपना जगह पे बड़े, पावर स्टार पवन सिंह अपना जगह पे बड़े। अब बात रहल बजला ना बजला के तो भाई काम के कंपटीशन हमेशा रही, काम के कंपटीशन हमेशा रहेगा। लेकिन जौन मतभेद जौन बीच में कुछ चमचा पैदा कर रहा वो मतभेद ना रही, लेकिन काम के कंपटीशन हमेशा रही। पावर स्टार पवन सिंह के एल्बम जाकर वो सब देखी बहुत बेहतरीन गाना बा। लेकिन खेसारी लाल यादव के भी गाना जाके सुनी रहुआ 9 तारीख के। बाकी खेसारी लाल यादव के जन्मदिन आवता तो जन्मदिन पर बहुत कुछ खेसारी लाल यादव भी बड़ा कुछ काम करी है, काहे कि पवन सिंह कहले बड़े लकीर खींचले बड़े तो खेसारी लाल यादव जरूर बर्थडे के दिन बनाई अब की बार से बनाई खेसारी भैया अलगे करलन, पवन भैया अलगे करलन। बाकी खेसारी लाल यादव के एल्बम जौन बाकी एगो बात बताई कि आप सब प्यार दुलार पूरा भरपूर दी। नया चैनल से ही गाना आ रहल बा, नया चैनल बा लेकिन बीपीए भोजपुरी करके चैनल बा, तो पूरा एकदम प्यार दुलार हुआ सब दी। वीडियो को खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।